गणेश शिव शारदे तुम्हें करौं कर जोर। होहु प्रसन्न पुरवहु सकल मंझ मनोरथ। गुरु मूर्ति गति चंद्रमा सेवत नैन चकोर। अष्ट पहर निरखत रहूं गुरु चरणन की। सरस्वती ने स्वर दिए हैं, गुरु दिए हैं ज्ञान। अरे माता पिता ने जन्म दिए और रूप दिए भगवान। रूप दिए भगवान शारदा पहले तुझे मना। और या के घट विराजो भवानी, मैं राग छठी को गाऊं। गणपति चरण मनाई के व्यास देव धर ध्यान। महाभारत भाषा रचे सबल सिंह, सबल सिंह चौहान मोर दाता, सबल सिंह चौहान। ओ सबल सिंह चौहान मोर रामा, सबल सिंह चौहान। श्री कृष्ण चंद्र के भजन करो रे भाई, मानुष तन तोला बार बार नहीं आई। श्री कृष्ण भजन करो रे भाई, मानुष तन तोला बार बार नहीं। रे भाई, मानुष तन तोला बार बार नहीं। रे भाई, मानुष तन काया बार बार नहीं। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, बड़े खुशी के बात हे। अउ हमर मन बर ये बड़े सौभाग्य के बात हे कि आप मन के पावन ग्राम में सुंदर ये आयोजन रखे गे हे। तो सबले पहिली मैं आप जम्मो झन ला अपन डहर ले, अउ अपन ये पंडवानी मंडली के डहर ले दोनों हाथ जोड़ के सादर धन्यवाद करत हूँ। काबर कि आप मन के इच्छा से ये आयोजन होए हे, जेमे हमर ये सुर सुरभि पंडवानी मंडली ला भी आप मन के द्वारा आमंत्रित करे गे हे। एकर बर मैं आप मन के बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। वैसे तो मैं कोई ज्ञानी नहीं हूँ दाई, मोर पास में कोई ज्ञान नहीं है, फिर भी आप मन के बीच में मैं बहुत बड़े ग्रंथ के कथा ला कहे बर जावत हूँ। यदि मोर कथा में कोई त्रुटि हो जाही, मोर वाणी में कोई त्रुटि हो जाही, तो दोनों हाथ जोड़ के मैं आप मन से निवेदन करत हूँ कि मोर गलती ला पकड़ के जरूर मोला बताए के कोशिश करहू, जरूर मोला सिखाए के कोशिश करहू, ताकि आप मन के बताए ले मैं अपन गलती के सुधार करहूँ, अपन त्रुटि के सुधार करहूँ। अउ जतना भी यहाँ मोर ले बड़े बुजुर्ग अउ सियान सकलाए हे, ते मन ला मोर डहर ले, अउ मोर ये सुर सुरभि पंडवानी मंडली के डहर ले दोनों हाथ जोड़ के सादर प्रणाम हे, सत सत नमन हे अउ सादर जय सीताराम हे, जय सीताराम हे, जय सीताराम हे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। आजा सदा ना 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 ना, आजा। आजा दाई ज्ञान देवइया माता सरस्वती, ये सभा में आके कोई विराजमान हो जा माँ। और बंसी बजैया बन्ना कहावा। अरे बंसी बजैया ना सुने कहावा लागी। मोर भर सभा में अजला मोर मन, मदन मन, राम राम मोर मन, मदन मन, राम राम मोर मन। महाभारत के कथा सुनाए गावो। गुरु वैष्णव पवन मोती बोले लागी। ये रानी, हाँ। गुरु वैशंपायन मुनि रिहिस ना, तेन ह यमुना नदी के किनारे में राजा जनमेजय ला महाभारत के बड़ा सुंदर कथा सुनावत रहे। सुनावत ही बहिनी, का कथे वो? का कथे जानथस? हाँ। कहे बेटा, ये कथा ला ते ध्यान लगा के सुन ले। वाह भैया। काबर कि ये कथा सुने से कतको पाप ह तर जथे। जय हो। ये पाप के नाश हो जाथे। हाँ जी। ए नानी। हाँ। बैठ के राजा जनमेजय हे, तोला कथा ला सुने बर लगे। वाह भैया। अउ दोनों हाथ जोड़ के कहे, गुरुदेव, ये महाभारत के कथा के पहिली मोला पांडव के वंश के नाम ला बता दे। बता दे। पांडव मन के कतेक वंश हे, तेला महूँ जान लेतेंव। तो गुरु वैशंपायन मुनि एक एक कर पांडव के वंश के नाम बताने लगे ना। बताने लगे भैया। राजा जनमेजय सुने बर लगे थे। आप मन से भी मैं निवेदन करत हँव, ये पांडव के वंश के नाम ला जरा ध्यान से सुनो। अउ हो सके ना तो गिनती लगावत रहो कि पांडव मन के कतेक वंश हे। कृष्ण के पुत्र मारीच। मारीच। मारीच के पुत्र सुरसभा। जय हो। सुरसभा के पुत्र स्वयंभू। हाँ जी। स्वयंभू के पुत्र नक्षत्र। आओ। नक्षत्र के पुत्र बुध। बुध। बुध के पुत्र नाहुष। नाहुष। नाहुष के पुत्र अनुपम। हाँ जी। अनुपम के पुत्र सरजती। जय हो। सरजती के पुत्र प्रजामा। हाँ। प्रजामा के पुत्र भोज। भोज। भोज के पुत्र भरत। भरत। भरत के पुत्र माजमित। माजमित। माजमित के पुत्र ब्रह्मा। हाँ जी। ब्रह्मा के पुत्र विष्णु सुता। ये दे। विष्णु सुता के पुत्र सोमवंश। हाँ। सोमवंश के पुत्र शांतनु। शांतनु। शांतनु के पुत्र विचित्रवीर। विचित्रवीर्य। विचित्रवीर के पुत्र पांडु। पांडु। पांडु के पुत्र अर्जुन। अर्जुन। अर्जुन के पुत्र अभिमन्यु। अभिमन्यु। अभिमन्यु के पुत्र परीक्षित। परीक्षित। अउ परीक्षित के पुत्र हे राजा जनमेजय। राजा जनमेजय हरिदास। ये दे भाई। वही राजा जनमेजय ला सुनावत हे गुरु वैशंपायन मुनि। हाँ। महाभारत के कथा। जरा ध्यान लगा के सुना। महाभारत के कथा। ये नानी। हाँ जी। बड़ा सुंदर ढंग से राजा जनमेजय ह महाभारत के कथा सुनत। सुनावत हे भैया। गुरु वैशंपायन मुनि कहे, बेटा, ए भजनही। कहे? ते वंशावली बताए, तेला कोन कोन गनिस वो? पूछ ना। गने हो नोनी हो? के ठन? गनती लगा। के ठन? 21 ठन। 23? 22? 21? 21 ठन तो। इतिक मन 23 ठन गिने का। चलो भाई, त गिनइया मन बर एक बार ताली बजा देव सब झन। सब कोई कहा तो सब कोई ला। गिने हे तिकर मन बर सब कोई ताली बजाव बने से। नहीं बजा तिकर मन बर मैं बजा देथों। तोर हाथ बाजेच नहीं, लकड़ी असन होगे। बजात में गई दे। त फेर दू ठिन ला भुला गेंव एक मन ह। अउ कोन ह 22 कहत रहिस का कोनो? नहीं कहे 22, 21 ठन, त दू ठिन ला भुला गेंव, ध्यान दे सुने करो करे से। 23 वंशा पांडव के बताई। अउ महाभारत गुरुदेव। 23 ठो वंश पांडव मन के, जेमे के आखिरी राजा जनमेजय ला गुरु वैशंपायन मुनि कथा सुनावत हे। कहे बेटा, तैं तोर पूर्वज मन के कथा ला सुन। कथा ला सुन ले। का करे रिहिस कौरव मन ह, का करे रिहिस पांडव मन ह। पांडव। बइठ के राजा जनमेजय सुने बर लगत हे। सुने बर लगे। राजा दुर्योधन रहिस ना, मार अपन भवन में बड़े ठाट बाट के साथ बइठे रहे। बइठे रिहिस भजनही। देखे चारों तरफ नजर फैला के, अउ देख के कहे सब सही में तो आ गे। सही में। पर हे कुरुपति, द्वारिकानाथ ला खबर नहीं देव नहीं। खबर नहीं दे। तो आप एक काम करो, आज ही निकल जाओ, अब न्योता देके बलराम कृष्ण ले आ जाओ। आ जाओ। तो चल के राजा दुर्योधन अपन घोड़ा रथ ला सजावे ना। सजावे, सजावे दीदी। अपन घोड़ा रथ में बइठ के द्वारिका बर प्रस्थान करे। अरे हे। टप टिप टप टिप घोड़ा। वेगवती से दौड़ाते दौड़ाते राजा दुर्योधन पहुंच गे द्वारिका। वाह भाई। अउ ओती द्वारिकाधीश देखिस कि दुर्योधन आवत हे, तो दुर्योधन ला आते हुए देख के अमार चादर तान के सो गे। सो गे। अउ वो देखिस तो कथे कन्हैया सोए हे। सोए हे। अउ सोए नहीं जगाना ठीक बात नहीं, अइसे कहिके आगू डहर कुर्सी माड़े रहिस, कुर्सी ल खींच के पीछे में रख दिस, मुड़सरिया तरफ। अइसे सिराना त नहीं हो। भगवान के सिराना तरफ रख दिस, अउ अपन पैर हिलाते राजा दुर्योधन। अउ वो तरफ ले बलधारी अर्जुन रथ घोड़ा दौड़ाते बड़ा प्यार के साथ पहुंच गे, अउ जाके रुक्मणी ला पूछे लगे, दीदी। ए भजनही। काय? सोए नींद जगाना ठीक बात नहीं कहे ना, तो मोला सुरता आवत हे वो। का? तोरो बर बिहाव हो जाही ना, ते तोर घर वाला सुते रही, ते मत उठाबे। मैं काबर नहीं उठाऊँ? कैसे? त तिही कहत हस भजनही। मैं हा अभी मोर बात नहीं करत हँव, भगवान के बात हरे। हाँ, हाँ। पुराना सियान मन कहे रिहिस कि सोए नींद जगाना महापाप हे। ए भजनही। काय? त तोला कैसे मैं नानचिन लइका बरोबर दिखथों? आई, मोरो हर तो आधा उम्र हो गे, 53 साल हो गे हे। जाने, मैं अर्धशतक बना डारे हूँ वो। जाने, त ना, मैं सियान हो गे हूँ बहिनी, तेकर सेती मैं तोला कहत हूँ, अगर ते कन्हो वोला उठाए, अउ चड़ाक ले कन्हो गाल ला तोर रट्ठा दी, तब का होही का? त वहू खाही। काय खाही? सोहारी बरा? रांध के रखे रहूं नहीं। न गड़ी। त रांध के राखबे तेला खाबेच करही बेचारा। बहुत कहा गया। मोला मारही त वहू खाही। वाह। बने कहात नहीं नोनी। बने कहात नहीं भैया। त उसने में तुमन जहू ती हम मारहू करे लइका हो। हाँ। अउ हाव घला कथी। त मारही तेला मारबो कहात हो काय? बिना मतलब के नहीं मारे ना गड़ी। नहीं गा, तोला मैं अतेक सुंदर चेतावत हूँ, मत उठाबे बहिनी, कहूँ गलत सलत मत करबे, अगर चड़ाक ले लगा दी तब ते कैसे करबे? ऐसे कहात हूँ, त वहू खाही। त बड़ भारी बने कहात होगा। बिना मतलब के मैं उठाऊँ नहीं, मैं खुद जल्दी नहीं उठत, काबर उठाऊँ? अगर मैं उठ गया, काम हे त अतना बेर उठाऊँ, अब बिना मतलब के मोला मारही त अपनो खाही। ए भजनही। है नहीं? त तोला इसने में कोन बिहाव करही भजनही? ये दे बहिनी। चलो मार खाना रही ते कर ली। मार खाना हम तो अगवा के बता देथन, हम मार पीट देबो, बता देथन। सब ला जान सुन के जे बिहाव करही त करही। ये सिन्हा हवे नहीं वो। नहीं है ना? नो टेंशन, समझ गए। बने घला बन गे दादा, मार खंडी ने कह के एकर कोई बात के जवाब नहीं देती हूँ मैं। जाने, मारपीट से दूरिहा रहो कतिस तोला वो। बहुत कहा था। तोर पाँव परथन भजनही दीदी, कहीं भाग जाती सुमन। हाँ, अतेक सुंदर तोर गोड़ हनी, हीरा बरसत तेन तोर पाँव परी। बड़ भारी गोठियावत। मार दिही कहि के वो कहत। मार दिही कि के? दिही राय राय गाल डहान ला घुघुआ सन फूल जाही। ये गुना। एकदम वहाँ लहुट के देखत पलटी मार। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। ये सावन सूरती में दीदी वो गल्ला। राजा दुर्योधन बइठे रहे अपन पैर हिलात। अच्छा। अउ वो तरफ ले बलधारी अर्जुन, हाँ, मार रथ घोड़ा दौड़ाते पहुंच गे। पहुंच गे। अउ जाके रुक्मणी ला पूछने लगे, दीदी, हाँ। कन्हैया हे कहाँ? हे कहाँ मोर बहिनी? रुक्मणी कहे, भैया, हाँ, सोए हे, अंदर में सोए हे। सोए हे। सुन के राजा दुर्योधन, वाह भैया। पहिली के बइठे हवय। बइठे हवय। अउ ये तरफ बलधारी अर्जुन जब पहुंचे, जाके पैर के नीचे अर्जुन बइठिस नानी। हाँ जी। अब मार दिया बस श्री कृष्ण जी। वाह भैया। उठ के कहे, अर्जुन। हाँ। अरे तैं कतका बेर के आए हस? कतका बेर के आए हस? अउ कइसे तैं मोर पैर के नीचे बइठे हस? बइठे हस। अर्जुन कन्हैया ला कहे, कन्हैया, मैं अभीचे आए हंव। अउ आप जागे हव, आपे के दर्शन पाए हंव गा। मैं तो अभीचे आए हंव कन्हैया। एमन गोठियावत रहे, तेला सुनत रहे राजा दुर्योधन। सुनत हे, वो कहत हे, मैं बइठे हंव त दिखत नइ हे एला। ओकरे संग गोठियाय बर लगे, पाछू अइसे। मोर संग नइ गोठियावत। कहिया कन्हैया? तब के दारी भगवान श्री कृष्ण जी ला देखत हे भैया। कहे कुलपति, अरे त हुआ हे जी। वाह, मैं कब के आके बइठे हंव। समझ गे ना? मोला करीब करीब 1 घंटा हो गे। वाह। वो अभी आए, अउ बोला, कब के आए अर्जुन? कइसे आए अर्जुन? मैं पहिली बइठे हंव त नइ दिखत हे। नइ दिखत हे दादा। भगवान कहे दुर्योधन, अरे भाई, मोर चेथी डहर रो आँखी नइ हे। आँखी नइ हे। वइसे भी आके मोर मुड़ी में बइठे रहे। हाँ। मोर सरिया में बइठ गे, अकन उठी पहिली गोड़ तक देखिस, तुरंत तोला उठे नइ उठियो। मज नहीं। काय? ते कनो उसने उठथा, अउ पाछू डाहन कहीं रथे, तेला देख डारथा। महूं तो इनका हाथ का कोनो नइ देखे कहत हंव। हाँ। कोनो नइ देखे लहुट के तुरंत। हाँ जी। त कइसे देखते हो? हाँ। अर्जुन ला देखे हंव, अब तहूं आगे, त तहूं देख डरे। तहूं देखे हंव। फेर एक बात बता, तैं द्वारिका में काय करे बर आए हस? त दुर्योधन कहे, मैं नेवता देवा रहा हूं, नेवता देवा। का होवत हे तुंहर घर दे में जी? लड़ई होवत, लड़ई। अर्जुन ला कहे, अर्जुन, तैं काय करे बर आए हस? अर्जुन कहे, कन्हैया, महूं तोला नेवता देवा रहा हूं। अरे, तुंहर घर का होवत हे ते में जी? अरे, लड़ई के तैयारी कर डरे हन। अच्छा। अउ मैं ह सोचे हंव, चल के कन्हैया ला नेवता दे देथंव। बिना नेवता हिकारी के नइ आवय कहिके मैं तोर पास में आए हंव बाबा। भगवान कहे बहुत सुंदर बात। दूदी झन नेवता देवइया हे, अउ दूदी झन नेवता देवइया, फेर मैं तो एक झन हंव। एक झन अकेला। तेकर ले तुमन एक काम कर। का? मैं बंटवारा कर देहूं। अउ? अपन अपन बारे ले जोन ला जो रुचि हे, जोन पसंद हे, उही ला लेके चले जाहू। राजा दुर्योधन कहे, हाँ, हाँ, बोल ला, का बोलत हस, मैं सुनत हंव। का बोलत हस? भगवान कहे, एक काम करो, एक तरफ पूरा नारायणी सेना। नारायणी सेना हे। समझ गे ना? अच्छा। अब एक तरफ मैं अकेला। अकेला। अब एक बात अउ सुनो कि कुरुक्षेत्र के मैदान में मैं भूल के शस्त्र नइ चलाऊं। नइ चलाऊं भैया। जे जान पड़े तो लेगो, नहीं तो मोला छोड़ दे भैया, अउ सेना ला लेके चले जा। सावन बिन बिजली ना चमके, भादो बिन बरसा ना बने। सावन बिन बिजली ना चमके, भादो बिन बरसा ना बने। ये देख मुरारी के मन का बतावे, कन्हैया के मन घबरावत हे। भादो बिन बरसा ना बने। हाँ, एक तरफ ये सर्वसेना, एक तरफ रहे सर्वसेना अउ एक तरफ रहे अकेला कन्हैया। बिना बरसा ना बरसे ना। ना बरसे, ना बरसे, ना बरसे दीदी वो सावन बिना बिजली ना चमके। भादो बिना बरसा ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके। भादो बिना बरसा ना बरसे। सरस्वती माता के पूजा ला करे दाई हंसा भजन तू। सरस्वती माता के पूजा ला करे दाई हंसा में बिन तू। आरती कपूर के, भोग लगा। आरती कपूर के, भोग लगा। ना चमके, ना चमके, ना चमके, दीदी सावन बिना बिजली ना चमके। भादो बिना बरसा। दुर्योधन कहे, कन्हैया, मोला पूरा सेना चाहिए, आप ला नहीं। तोला ले जाके दाल भात खवाना हे। अरे बाप रे। अब वहू में लड़नी बोलत हस, अउ बिना लड़ने वाले मन मोला नहीं चाहिए, नहीं। भगवान असन ला किहिस वो। हाँ, दुनिया कुछ हो जाए, मोला पूरा सेना चाहिए। अच्छा। भगवान सुनत रहे, हाँसत रहे। अर्जुन सुने दुर्योधन के गोठ ला, कहे, दुर्योधन। हाँ जी। अरे तैं कभू भगवान के नाम ला ले बर नहीं। नाम ला ले बर नहीं जाने। कभू तैं ओला याद करे बर नहीं जाने। नहीं जाने रे पापी। आज वक्त में हस, तभी ओला छोड़ के जाहूँ कहत हस। दुर्योधन, त वो जगत पिता परमेश्वर ला अपन साथ लेके नइ जावंव कहत हस। नइ जावंव कहत हस रे। जेकर मात्र एक इशारा से ये संसार के सेना अपन घुटना टेक के बइठ। टेक के बइठ जही भइया। तोर जइसे मूर्ख तो मैं अपन जीवन भर में नइ देखे हंव। नइ देखे हवंव। मने मन में बखानत रहे, काबर? अर्जुन जानत हे, मैं कहूँ सामने में एक शब्द कहूँ दुर्योधन ला, त वो काली के होने वाले महाभारत अभी शुरू हो जाही। एकर सेती मने मन में गारी देवत हे। अब कन्हैया जानत सबके मन के। हाँ जी। त कहे, "अर्जुन, अब ते का करबे? सेना ला तो पूरा राजा दुर्योधन लेके जाहूँ कहत हे।" जाहूँ कहत हे। अर्जुन कहे, कन्हैया, मोला सेना अउ हाथी घोड़ा के कोई जरूरत नहीं। कोई जरूरत नहीं। मात्र मोला तोला चाहिए। चाहिए। त लड़े बर नइ लड़ों कहिबे ना? हाँ। तभो ले तोला लेके। लेके जाहूँ। करे बर कुछ नइ करों कहिबे ना? तभो ले तोला लेके। अरे कहींच नहीं, बइठ के बोकर बोकर देखत रहूँ कि कमे ना? हाँ। तभो ले मैं तुही ला लेके जाहूँ। लेके जाहूँ भइया। पर मोला तोर सिवाय कुछ नहीं चाहिए। चाहिए। तैं मोर पास में रहिबे, मोर कुछ काम झन करबे कन्हैया, मैं तोला कहींच काम नइ करवावंव। बस एक ठिन छोटे से काम ल करे बर। काम करे बर लागही। भगवान कहे, वाह अर्जुन, एक तरफ कहत हस कहीं काम झन करबे, अउ एक तरफ एक ठिन काम कर देबे घलो कहत हस। कहत हे। बता का काम हे? अर्जुन कहे, कन्हैया, कोई ज्यादा बड़के काम नइ हे। अरे बताबे तब तो, काम बड़े हे कि छोटे हे तेला मैं बता दूँ। अर्जुन कहे, कन्हैया, अरे रथ करे बागडोर ये मोरे ये दीनदयाल दया के सागर। अब मुरलीधर कन्हैया मुस्कुरा के कहत हवय अर्जुन। भक्त और भगवान में कोई फर्क नहीं। नर और नारायण एकरे सेती माने गए हवे। भगवान कहे, अर्जुन। हाँ जी। तोला मोर सिवाय कुछ नहीं चाहिए। अच्छा। अब ये कोन दुर्योधन हे, जेला मोर सिवाय सब कुछ चाहिए। सब कुछ चाहिए। तुमन दोनों झन एके कुल के बेटा हरो। वाह भैया। दोनों झन भाई हरो, पर तुंहर विचार में कतना फरक हे अर्जुन। कितना फरक हे भैया। वो दुर्योधन भी उही युद्ध बर निमंत्रण दे बर आए हे मोला, पर मोला छोड़ के हर चीज ला लेके जाए बर तैयार हे। तैं भी आए हस उही युद्ध के निमंत्रण लेके, पर मोला छोड़ के तैं कुछ लेके नहीं जाऊं कहत हस। वाह भैया। तोर भक्ति बहुत महान हे अर्जुन। महान हे। अर्जुन कहे, कन्हैया, वो दुर्योधन तो मूर्ख हरे, जे तोला लेके नहीं जाऊं कहत हे। नहीं जाऊं कहत। तोला छोड़ के जावत हे, पर मैं अपन बात बताऊं कन्हैया, मोर पास में जब तैं रहिबे ना, तो मैं ये संसार के कोई भी लड़ाई ले लड़ सकत हूँ। लड़ सकत हूँ। बड़े से बड़े लड़ाई ला मैं जीत सकत हूँ, पर यदि मोर पास में तैं नहीं रहिबे, तो मैं कुछ नहीं कर सकूं कन्हैया। वाह भैया। तोर बिना मैं कहीं नहीं कर सकूं। कुछ भी हो, तोला मोर संग में जाए बर लगही। जाए बर लगही। मेरे सिर पर रख दो मोहन, मेरे सिर पर रख दो भगवान अपने ये दोनों हाथ। देना है तो दे दे जन्म जन्म का। सब लोग ताली बजाना है। तो दीजिए जन्म जन्म का। मेरे सिर पर रख दो, मेरे सिर पर रख दो भगवान अपने ये दोनों हाथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का। देना सब चाय पी मगन हो। हाँ। एतिक मन के चाय सिरा गिस। ए भजनही। ओती पूरा पहुंचे नहीं हे। सुन ना। काय? देने वाले क्या मांगू, तू देने से कतराते हो, कहत त चाह वाला का कहत हे? डिस्पोजल को धर लो बहनों, जल्दी चाय बना लो। नहीं गा, त पूरा पहुंचे नहीं हे ना, तो एती पूरा चाय पहुंचे नहीं, एती वाला मन के राइट हो गे हे। त ताली कैसे पाए? एक झन का कहत हे, एक झन का कहत हे, डिस्पोजल बांटत हे। तुम पीते रहो मेरे बहना, तुम पीते रहो मेरे बहना, मैं देते रहूं दिन रात। पीना है तो पीजिए जन्म, पीना है तो पीजिए, गरम गरम है चाय। पीना है तो पीजिए, गरम गरम है चाय, कहत। नहीं गा, त पियइया मन पियो चाय ला, त जतना कन में जात ततना मन पियो, अब बाकी मन हे तुमन अइसने करहू, त कइसे बनही? संचालक भैया घलो बने कि बेचारा झांकी होथे, पूरा भराए रहिस होही। त भराई? भराए रहिस नहीं। हाथ दिहल रहिस होही, अधर ले हाथ ले, तेकरे से दिन तो पर्दा उठे कस लागथे। ओकरे बर खड़े होके देखत रहिस होही, ओ पार। ओकरे बर तो आयोजन रखे वो झांकी कार्यक्रम के। है, फोकट बर थोरे बिचारी मन, बिचारा मन, हाय, हाय करे बर। त गिलिल गिलिल गुदुल गुदुल खाथे। त नहीं गा, ओमन ला बइठ के देखे करो आराम से। हमन थोड़ा हलाकान करइया हरन। त हमर मन के दारी एकन हो जाए। हमर मन के दारी नहीं, राम भजन करही से भवसागर से तरही, बिल्कुल बराबर भवसागर से तरही। अउ जे राम भजन नहीं करही नहीं, ये खटिया म परही। हमर मन के कहना हे भाई। कइसे करबो दाई, एक कनिक बर हरे, जादा नहीं हे, जादा हलाकान नहीं करन। अब जातेच के हम निवेदन हे, सबसे ध्यान दे रहा अउ बने भजन में ताली बजाना हे, ठीक हे? समझ आ गे? कइसे बजाना हे ताली? बस बरा रांधे कस, बरा रांधे कस। YouTube में देखे, कथू नहीं देखे हो, ताली कइसे बजाना चाहिए? चलो आज बता दो। नेता हाथ ऊपर उठा के बजाना चाहिए। भजन में ताली हाथ ऊपर उठा के बजाना चाहिए। जयकारा लगाथो तो भी हाथ ऊपर उठा के लगाना चाहिए। चलो भजन करथन, तेकर बाद बताहूँ काबर कहत हों तेला, ठीक? देने वाले श्याम प्रभु तो धन और दौलत क्या मांगे। देने वाले क्या मांगे, तो देने वाले क्या मांगे। देने वाले श्याम प्रभु तो धन और दौलत क्या मांगे। श्याम प्रभु से मांगे तो फिर नाम और इज्जत क्या मांगे। श्याम प्रभु से मांगे तो फिर नाम और इज्जत क्या मांगे। श्याम प्रभु से मांगे तो फिर नाम और इज्जत क्या मांगे। श्याम प्रभु से मांगे तो फिर नाम और इज्जत को मांगे। मेरे दिल की तमन्ना यही है, मेरे दिल की तमन्ना यही है, करूँ सेवा तेरी दिन रात। देना है तो दीजिए जन्म जन्म का, देना है तो दीजिए जन्म जन्म का। मेरे सिर पर रख दो भगवान, मेरे सिर पर रख दो मोहन, अपने ये दोनों हाथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का सुना है तुम तो शरणागत को अपने गले लगाते हो। सुना है हमने शरणागत अपने गले लगाते हो। हमने ऐसा क्या मांगा जो देने में घबराते हो। हमने ऐसा क्या मांगा तू देने से घबराते हो। हाँ, सुना है तुम तो शरणागत को अपने गले लगाते हो। सुना है हमने शरणागत अब बताथों काय के सेधइन केहेंव तेला। महाभारत के सीरियल ला देखे हो? सब झन देखे हो? द्रौपदी मैया चीरहरण ला देखे हो? बाप रे, इतना जोर से देखे हो गा। चलो, अइसने में अच्छा लागथे। देखे, त देखे का? चीर काला कथे जानथो? काला कथे? काला कथे? काय किहिस? वाह, चलो ईमानदारी तो हे कम से कम। त कपड़ा च ला कथे, ये मन जानत रहिस। त अउ चीरहरण कोन करत रहिस? दुर्योधन। ताली बजाओ एक बार। दुर्योधन नहीं करत रहिस हे, दुर्योधन के कहे में ओकर भाई दुशासन करत रहिस। तुमन जानत रहे हो? अच्छा, कोन करत रहिस रहा, बताओ तो। भुला गे। अभी बता, तेमे याद नहीं हो, बिचारी कम से कम बताइस तो हे, तेला हाँसत हे। कोन करे रहिस? दुर्योधन के भाई, नाम ला नहीं जाने, दुर्योधन के भाई करे। बने हे नोनी। दुशासन नाम हे दुशासन। त दुशासन ह माता द्रौपदी के चीरहरण करत रहिस। करत रहिस। त नारी अपन तो प्रयास करबेच करही। अब मोर डहर ध्यान दो, मोर डहर ध्यान दो। मोर डहर देखो नो। अपने अपने मगन हे लेना। चाहा पियत हे भजनहिन। चाहा या आती बटत हे, आती के मन सिराग डरे हे अपन चाय ला। ओतिक मन जुड़ोवत हे वो। त नारी अपन प्रयास करबेच करही कि मोर लाज बच जाए। वाह भैया। हर नारी इतना प्रयास ला करही। त दुशासन जब चीर ला खींचत रहिस माता द्रौपदी के, त द्रौपदी का करे रहिस? अइसे मत खींच सके कहिके, मार तन यहाँ धर रहे। अउ त दुशासन के पावर हे गा, हे नहीं? कइसना रहे? छोकरा पीला मन के ताकत जादा रथे, त किंजरत रहे भांवरी कस, तीरा दुशासन ह, घूमत रहे वो। पांडव मन ला नहीं बुला सकत हे द्रौपदी मदद करे बर, काबर? पांडव मन खुदे हार के बइठे हे। पांडव मन जब हारतिस नहीं, जुआ खेलतिस नहीं, चौसर खेले तब हारे रहिस ना। हाँ। खेलतिस हारतिस नहीं, त द्रौपदी तक के बात जातिस नहीं। जातिस नहीं। पांडव मन खुद हार गिस, त द्रौपदी ओमन ला कुछ नहीं बोल सकत। अउ ओमन ला नहीं बोल सकत, त कोन ला बुलाइस द्रौपदी ह? कोन ला बुलाइस? कृष्ण भगवान। द्रौपदी मैया कन्हैया ला बुलाइस, चिल्लावत रहे, "कन्हैया आ ना भाई, मोर लाज ला बचा ना कन्हैया।" पर कन्हैया नहीं आवत रहे। काबर? द्रौपदी के आवाज नहीं जावत रहिस कन्हैया करा। अउ काय सेती आवाज नहीं जात रहिस? काबर द्रौपदी अपन शरीर ला बांध चुके रहिस। बांधे रहिस भैया। बांधे रहे, चिल्लावत रहे कन्हैया, "दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है, दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है, दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है। दुष्ट दुशासन, दुष्ट दुशासन बल आजमाता है, दुष्ट दुशासन बल मुझ पे, दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है, दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है, दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है।" मार चिल्लावत रहे कन्हैया आ ना भाई, फेर कन्हैया नहीं आवत रहिस। अब काकरो आवाजे नहीं सुनाही, कोन अच्छा आ जाही, हे नहीं? कोनो ल बुलाहू तो मन ह, अब वो फलानी हे कहिके, फलानी ला सुनाबे नहीं करे, थोड़ी ना हे। नहीं आए। एकर धूल अब्बड़ हे, बड़ धुर्रा हे। सुनही नहीं त कोनो आए नहीं। हाँ। अब कन्हैया चिल्लावत रहे द्रौपदी मैया। अच्छा। द्रौपदी के आवाज नहीं जावत रहिस कन्हैया करा। हाँ। त आवत नहीं रहिस। तब जब द्रौपदी बर नहीं आइस कन्हैया ह। हाँ जी। कब आइस जानथो? आखिरी परत बाँचे रहिस, लुगरा बहुत लंबा रथे। ये दे भैया। आखिरी परत बाँचे त द्रौपदी कहे, "कन्हैया, मोर लाज ला बचाना हे कि नहीं बचाना हे, ते तोर हाथ में हे।" तोर हाथ में हे। अब तैं जान कहिके दोनों हाथ ला छोड़ दिस, फैला दिस, कहे, "कन्हैया, मेरी पत राखो मेरे भाई, मेरी पत राखो मतवारी, मेरी पत राखो गिरधारी, मेरी पत राखो मतवारी, मैं दुखिया तरन तिहारी हो, मेरी पत राखो गिरधारी, मेरी पत राखो मतवारी, मेरी पत राखो गिरधारी, मेरी पत राखो मतवारी।" जब द्रौपदी मैया रहिस ना, तेन अपन हाथ ला फैला के बोले। फैला दिस। कन्हैया तो आते नहीं रहिस। आखिरी परत बाँचे, द्रौपदी जइसे दुशासन तो चीर ला खींचते रहिस। जब कन्हैया एती चीर ला बढ़ाए चालू करिस, दुशासन रहे तहन खींचत, खींचत। मनमाने अकन हो गे वो। थक गे। ढेर बन के रह गे लुगरा के। दुशासन कहे, बाप रे बाप, ये नारी है कि साड़ी है, कि साड़ी है कि नारी है, कि साड़ी है कि नारी है, कि नारी है कि साड़ी है। द्रौपदी कहे, मूर्ख, ना नारी है, ना साड़ी है, ना साड़ी है, ना नारी है, ना साड़ी है, ना नारी है, ना नारी है, ना साड़ी है। नारी है। वृंदावन बिहारी है, ये तोर जैसे अंधरा ला नहीं दिखे। अंधरा ला नहीं दिखे। हकीकत में वो वृंदावन बिहारी रहिस, जे अपन बहिनी के लाज ला बचाए बर। लाज ला बचाए बर आय रहिस दाई ददा हो। द्रौपदी कन्हैया के बहिनी रहिस ना? हाँ। देखो, अपन बहिनी बर उतना बड़ मुसीबत में रहिस द्रौपदी ह। नारी के सबसे बड़े मुसीबत उही रथे। उतना बड़ मुसीबत में ओकर बहिनी नहीं रहिस, ओकर बहिनी तेकर बर नहीं आइस। तो भगवान सुरता करके नहीं आही, कोन गाँव हरे? हाँ, सुरता करके नहीं आही, चल तो तुमड़ी लेवा, मोर मौसी रथे, देख के आथों कही का। भगवान खुद से कही का कि नहीं, रहा तो मोर भांचा रथे, देख के आथों कही का कोनो ला? नहीं कहे ना। हमी मन ला बुलाए लागे, हमी मन ला सुरता करवाए लागे, लेन भगवान देख ना, भेज बर दे हवय दुनिया में। काबर भगवान कर काम के कमी नहीं रहे। हमन अपन घर के बात ला देखो, अपन घर ला जे चला सियान सियानी दई ददा मन ह। अउ एक ठिन घर ला चलाथे, कतनो हर चीज ला करी, लेकिन कोई ना कोई बात ला भुला जाथे। भुला जाथे भैया। भुलाथे नहीं? हाँ। लइका मन नहीं तो कहीं मंगाथे, "पापा पेन लान देबे, पापा कापी लान देबे।" आज भुला गे बेटा, काली लान दे, काली बर सुरता करवा देबे। एक ठिन घर ला चलान जब हमर घर के सियान मन भुला जाथे। भुला जाथे। भगवान एक ठिन घर ला चलात का? पूरा संसार ला चलात हे। चलावत हे। ओकर कर काम के कमी नहीं रहे। हमी मन ला सुरता करवा लगी। अउ ना अइसे बात नहीं है कि हम रोज के रोज 1 घंटा बैठ के सीताराम, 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 राधे श्याम करथन। कोनो करथो का? ना अइसे कि भगवान ते आते भोग लगा तब मैं खाना ला हाथ लगाहूं, कोनो कथो? खाना ला खा के पूजा करे बर चल दे बोले ना। ये हो जाथे भले खाना खा के पूजा करे वाले। ये तो मुश्किल से भगवान के भजन करे बर मिलथे। अभी ये सम्मेलन होगे त रामायण होइस हे त पंडवानी होगे, है नी? भागवत होथे, हरि कीर्तन होथे, सत्यनारायण के कथा, मानस यज्ञ। तो कथा वाला महाराज ह तो ताली बजाए बर कहे नहीं, सत्यनारायण के कथा में जाए भला बुलाए कथे बेचारा ह, शंख ला बजा के चल देथे तहन। बाकी चारे पांच ठिक तो जे मिलत हे, जब भगवान के भजन करे के मौका मिलत हे, तो यहू में कंजूसी करहू, अइसे तो नहीं बनाए ना। काबर ये तन मिले हे ते काकर दे हरे, ओकरे दे हरे। इकर मन के नहीं भाई, पोस्टर में हवे तेकर कहत हे। तन मिले हे ते ओकर दे हरे, तन के अंदर मन मिले हे ते ओकरे दे हरे। अब हमर दई ददा के कीमत कहू भाई, दई ददा ल घलो उही भगवान बनाए हे। तन मिले हे ते ओकरे, मन मिले हे ते ओकरे, तन अउ मन हे त हम धन कमाथन त ओकरे हरे। ओकरे हरे। हरे नहीं, हमन अभी नहीं कमाथन का, माँ बाप मन कमाथे, ओकरे हरे। तन मन धन जब सब ओकरे हरे, त ओकर नाम गाय में कंजूसी नहीं करना है भाई। सब कोई अतना बतात हूँ, काम करइया मन ह, मैं दे जगह काम करथों, पढ़इया मन मैं दे जगह पढ़थों, मैं बतात हूँ, मैं केडी कॉलेज में पढ़थों, कहीं छुरा में रथों, मड़ेली में रथों। पहिली मन दूसरा दूसरा घर काम करे बर जाए त बताए, हमन इकर घर काम करे जावत रहेन। आजो कल के मन बताथे, मोर बेटी एदे स्कूल में टीचर हे, मोर बेटा एदे हॉस्पिटल में डॉक्टर हे। जब ये संसार में जो हम करत हन, तेला बतावत हन, सब चीज ला गोठियावत हन, त जे संसार में भेजे, तेकरो नाम लेना चाहिए नहीं? लेना चाहिए भैया। ओकरे खात हन हमन। अउ जेकर खा के भी नाम नहीं गाए, तो नमक हरामी होई। हाँ जी। जेकर खात हन, ओकर गाना चाहिए। खा के भी भुला गे, त नमक हरामी होइस नहीं। अउ कोन कोन ला नमक हरामी करना हे? कोन कोन ला नहीं करना हे नमक हरामी? मोला नहीं करना हे भाई। मौका मिले त मैं अपन तरफ से कोशिश कर लेथों। कोन कोन ला भगवान के साथ नमक हरामी नहीं करना हे? अतना झन ला करना हे। चलो भाई, धन्य हो तुमन ह। जेन जेन मन ला नहीं करना हे, तिकर मन से निवेदन हे, इही उपाय हे। द्रौपदी बर नहीं आय रहिस हे, हाथ ला अपन शरीर ला बांध के बोले, वाह भैया। तुमन भले ताली बजात हो, बजात रहो नहीं, पीटत रहो, पीटत रहो, रात भर, दिन भर, मंझनिया, बिहनिया, 24 घंटा पीटत रहो, कोई मतलब नहीं हे। आवाजे नहीं सुनाय ओला, कोई मतलब पड़ही नहीं सुनाही। नहीं मतलब पड़े। दुए दिन के होत का हे महोत्सव ह, 2 दिन के होत नहीं। त 2 दिन बर हरे भाई, सबसे निवेदन हे, 2 दिन बने ताली बजा ले। 2 दिन के बाद तीसरइया दिन में आके कर ताली बजाहू, मीटिंग सगला जाए। फलानिन के बहू ददा कर बैठ के ताली पीटत रहिस हे के झान। भजनहिन मन किही, उही मन पान दिस का। तेकर ले जब मौका मिलत हे, तब अपन कम से कम जतना कर सकथन, ततना करना हे, ठीक हे। कोनो नमक हरामी की नहीं करना हे, समझ आइस? ताली कैसे बजाना हे, जय कैसे बोलाना हे? चलो, अतना झलक कम से कम समझ आइस। याद रखे रहू त मोर अतना कन बोले के मतलब हे, नहीं त द्रौपदी के चीरहरण घलो व्यर्थ हो जाही। ठीक हे।